कि गुरु ज्ञान के चदरी और हावे के परी। भक्त जाके कहती है बाबा के दरबार में कि गुरु है ज्ञान के चदरी और हावे के परी, हमर बिगाड़ला भागिया जगावे के परी, ओ हमर बिगाड़ला भागी आ जगावे के परी। गुरु ज्ञान के चदरिया और हावे के परी, गुरु ज्ञान के चदरी और हावे के परी, हमर बिगाड़ल भागी या जगावे के परी, हमर बिगाड़ल भागी या जगावे के परी। ई माता अपना चुनारी या ओढ़ावे के परी, माता हमर बिगाड़ल भागी या जगावे के परी, हो हमर बिगाड़ल भागी या हे हमर बिगाड़ल भागी या जगावे के परी, हमर बिगाड़ल भागी या जग। जय हो बाबा के दरबार में। और दुखहरनी माता से कहती हूँ कि माँ अपना लाल के तू न जगैबू त के जगई हने हमर माई। हे। और माई से कहत अरे रितु दीदी, रितु दीदी हे, का हुआ? जब माई से कहनी जाके मंदिर में कहतिया, सासू मोराया एलन, सासू यो मोराया एलन। ताली दीदी, ताली बजा के। हे सास मोराया एलन, सासुर बह मोराया एलन। गुरु अपना ही तोरा सन देखावे के परी, गुरु अपना ही तोरा सन देखावे के परी, हमर बिगाड़ल भागी या जगावे के परी, हम बिगाड़ल भागी या जगावे के परी। गुरु जय हो। क्या बात है, क्या बात है गुरु बहना। है हो। बाबा के दरबार में भक्त जा जा के रो रो के कहती है, गोतन हमर आइलन, भैंसुरो हमर आइलन। देखो हमर बर की गोतनी के गुरु बहना जरा ताली बजा के, हमर गोतनी के नाम पर ताली बजा के दीदी जय हो, जय हो, जय बजाते रहिए। क्या बात है। हे गोतनी हमर आइलन, भैंसुरो हमर आइलन। गुरु अपना ही तोरा सन देखावे के परी, गुरु हमर बिगाड़ल भागी या जगावे के परी, ओ हमर हे हमर बिगाड़ल भागी या जगावे के परी, हमर बेटा हमर आइलन, पुतोहियो हमर आइलन। हई देखो हमर बेटा बहू के जरे ओढ़ के, ओढ़ के बाबा के दरबार में कहे के बा और माई के दरबार में कि हम बेटबो के नैनी। हाँ हाँ, झुमके झुमके का ए मुखियान जी, का कहे बोलो ना, बताबे ना। ए हमर बड़की पुतोह, का कहे हमर सास? और देखा बाबा के दर्शन करे के बा ना। एकदम करबो। हाय हाय, तो तू सास के मानहु? एकदम पूरा मानइयो, रोते लगाइयो साँझे बिने। त खाना देहु न पानी देहु? अरे बाप रे, घर में पानी ना दे, अटके लगाई ता देहिए। जाना गुरबान, ऐसा सास हाखुन कि का बताइयो, साँझे बिने तेल लगाइयो। ए सुन ना, ए हमर पप्पू भैया मुखिया जी के पत्नी जी, दया मया न लगा हवा का जी हमनी पर? उषा दीदी ऐसे होता है। और कहे के बा कैसे ताल आय हाय गजब, लेकिन सब हथिन भाई, मतलब हम बोलम तो ताली बजेबू आ ना तो ना बजेबू माई के दरबार में। हे बेटा हमर आइलन, पुतोहिया हमर आइलन, बेटा हमर आइलन, पुतोहिया हमर आइल, गुरु अपना ही भोगिया जगावे के परी है गुरु। अपन आइए पुतो नचनिया लेनी है गे। आ त माई बाबा के दरबार ना हवा है, आ माई के दरबार में जरी झूम झूमने से की होता है? है है हो गुरु या पाना ही दर सन देखावे के परी, हो गुरु या पाना ही दरा सन देखावे के परी, हो गुरु। जय हो जय हो। पति हमर आइला ना हमहु जे आइली, पति हमर आइलन और साखी हमर आइला, गुरु अपना ही दर सन देखावे के परी, गुरु अपना ही दर सन देखावे के परी, हमर बिगड़ल भागी आ जगावे के परी, ओ हमर बिगड़ल भागी आ जगावे के परी, ओ हमर बिगड़ल भागी या जगावे के परी, ओ हमर बिगड़ल भागी या जगावे के परी। तो प्रेम से बोलिए शंकर भगवान की, शिव गुरु बाबा की।